जी सही आके बदायो छा चवणा असा जो चवणा त हते पहर्या ओएमबी गैस कंपनी तमाम वडी गैस कंपनी आ सवन प्लांट जे को लगला हते तमाम एरियाज के नारे जे तमाम यूनियन काउंसिलन खा आ, ही गैस जे को सो खणन पिया ए हिनन तमाम घणन तालके जे तमाम गरीब मानन या अजा ढराहे करे उनन मानन खा सो उनन जे जमीन उन फुरे करे उन्हनि खां गैस हिते प्लांट जमा कयो आहे जेको उहो ॿाहिरि वञे थो मुल्क में पर ॿियनि सूबनि में वञे थो पियो उन जी, जी का जो पैसो थींदो आहे उहो वरी असांजा जेके वॾा वेठा आहिनि उहो आदा तुमारा आदा हमारा करे उहो खायूं वेठा आहिनि ऐं में तालके ते कोई बि ख़र्चु न कयो वियो आहे हिन महिल ॾुखियो वक़्तु आहे ग़रीब मारूअड़नि उन्हनि जे लाइ कुझु बि न शकील शाह हिते पी आर ओ आहे जेको यू एपी कंपनी जो उन हिन कुछ भी ना न कयो चंद माण्हुनि के, चारि कलियूं ऐं तरपाल ॾेई करे ख़ुशामदी माण्हुनि खे राज़ी कयो वियो चवे थो त कुझु मूंखे मोकिलिणा आहिनि सो गंबट कुझु पीरो ॻोठु कुझु जेको सो सोभोधेरो बचा त पोइ ही गैस कंपनी इतना के मे फायदे दियण के लिए आतं मे खर्च में कोई भी खर्च ना दुखे टाइम में कें भी गरीब मानू की कदी हुई है हि रस्ता रोड ब्लॉक लगा पन वह रस्ता बहाल ना कराया वन असो मुतालबो आको रॉयटी जो, जो पैसो थे तो जो खर्च थे तो पैसो इन इलाके पैर यूनियन काउंसिल खर्च किया तलके खर्च किया वे उन खां पोइ ॿाहिरि ई जेको आहे ख़र्चु कयो वञे यू ई पी कंपनी जेका हिते पाण वटि नारे तालके में हिकिड़ा ॿ वॾा प्लांट आहिनि उनखां सौ खां खूह आहिनि जंहिंमें अरबे ख़रबे मिलियन जे हिसाब सां कमाई रखनि था पिया मिलियन रोज़ाना जी कमाइण वारी हेॾी सारी गैस कंपनी आहे नारे में हिन महिल बरसाति सूरत हाल आहे सूरत हाल को बि घर न बचियो आहे कंहिं ग़रीब जो ऐं गिस्त जेकी आहे हिन में अचे थी यू वी पी कंपनी सवाइ वॾेरनि खां ॿिए कंहिंखे रिलीफ न ॾेई सघी रिलीफ त न रहंदो असांजे लाइ रोड रस्ता भॼी विया आहिनि उन्हनि जा था हिन जो केमिकल जा पाणी अचनि था जंहिं सबबु वॾो इलाइक़े खे नुक़सानु पहुतो आहे हिननि सां यू पी इंतज़ामु आहे टोपी लामो करे चंद माण्हुनि राज़ी करे वॾेरनि राज़ी

नींगर जी अमर ऐं वारसनि पारां पा किताबु खणी एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो एस एस न्यूज़ जो रिपोर्टर ख़ैरु मोहम्मद गोलो मूजिबि ठुल भरिसां टे हफ़्ता अॻु गड़ी हसन थाणे जी हदि ॻोठु गुलशेन कुराणी में मदरसे अंदरु यतीम नींगर मुज़र सूमरो जो लाश पखे में टंगल हुजण वारो मामिलो हलु न, न थी सघियो आहे वारसानी शहरनि अमड़ प्यारी ख़ातून ज़फर सिंधी मुजाहिद सुमरो ऐं ॿियनि जी में प्रेस क्लब अॻियां इतिजाजी मुज़ाहिरो कयो प्यारी ख़ातून ॿुधायो त सदन पुट खे बेगुनाह क़तलु कयो वियो मदरसे वारा मुलविस आहिनि मुंहिंजे पुट खे क़तूलु कयो वियो ॿियो सदमे मे में फोत थी वियो हाणे मुंहिंजे टे पुट खे केस तां हथु खणण लाइ धमकाए रहिया हुन चयो त मदरसे जो मौलवी करीमबख़्श सूमरो अञा ताईं फ़रारु थियलु आहे जंहिंखे पुलिस जल्द गिरफ़्तार करे ऐं बेगुना पुट जे खून सां इनसाफ़ कयो वञे नाज़न साले पट वेझो ॻोठु करीमदाद लुंड में बरसाति मुतासिरनि पारां चूंडको सालेपटट रोड ब्लॉक करे धरणो वियो द्थार। एस एस न्यूज़ जे रिपोर्टर नवाब मीराणी मूजिब हुन मौक़े ते बरसाति मुतासिरनि एस एस न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो मुसलसल बरसाति सबबि असांजा घर ड्रही पट थी विया आसमान हेठि बेयारो मददगारु वेठल आहियूं चूंडियल नुमाइंदनि तोड़े डी सी सखर एसी साले पट ऐं मुख़्तियार कार, कार का सार न लधी आहे हुननि सिंध जे वॾे वज़ीर सैद मुराद अली शाह समेत वसवारनि वाहर जी अपील कई नसीराबाद में ॿोरी बरसाति मुतासिरनि पारां वाहरो न थियणु ख़िलाफ़ु धरणो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर हनीफ़ ब्रोही मूजिबि डिग्री कॉलेज नसीराबाद में पना वरितलु बरसाति मुतासिरनि पारां केतिरनि ॾींहनि खां खाधो न मिलणु ख़िलाफ़ु मेन इंडस हाइवे ते पंहिंजनि मासूम ॿारनि ऐं औरतुनि समेत सुम्ही धरणो हणी वे वेही रहिया जंहिं सबबि सवे गाॾियूं बीहजी वियूं उन मौके दाहींदे ॿोर मुतासनि चयो बचड़ा काल खां वठी बुख ते पर इंतिज़ामिया वारा सिर्फ़ु सिफारिशी कमु कंदे पंहिंजनि मनपसंदि माण्हुनि खे खाधो ॾेई हलिया वञनि था हुननि चयो त असांखे खाधो ॾियो या अची असांखे हथ सां मारे हलिया वञो इस्लामकोट में निंड सुतल स्टाफ नर्स समीना जुणे जोते कतुल जे इरादे सां छुरी सां वार करे ज़ख़्मी करण वाक़े में नामज़दु साजदा शाह ऐं संदसि भा अली हैदर जी गिरफ़्तारी ज़ाहिरु कई वई एस एस न्यूज़ जे रिपोर्टर रियाज़ सिकंदर मूजिब जवाबदारनि जी वधीक सहूलियतकारनि जूं शाहिदूं साम्हूं अचणु करे पुलिस जांच जो दाइरो वसी करण जी दावा कई आहे केस में ज़ख़्मी नर्स सां मसवाड़ी जॻह में गॾु रहंदड़ु नर्स चंडो जान मोहम्मद जी रहवासण साजिदा शाह संदसि भा अली हैदर शाह ई नामालूम जवाबदार खे नामज़दु कयो इस्लामकोट पुलिस پولیس दौरान हिरासत में میں नामज़द نامزد साजिदा शाह ऐं संदसि सुबाह अली हैदर जी बा ज़ाब्ता गिरफ़्तारी ज़ाहिर करे छॾी आहे ॿियनि जवाबदारनि جی गिरफ़्तारी लाइ छा पाया पिया जे डीए जे सूबाई अॻवान ज्याम नफ़ीस अली चयो आहे त तालके जाम नवाज़ अली समेत ज़िले जी आवाम जी सिंध हुकूमत या चूंडियल नुमाइंदनि का बि वाहिरु न कई आहे न वरी बरसाती पाणी कढण लाइ क़दम खयांव आहिनि एस एस न्यूज़ जे रिपोर्टर जान मोहम्मद अबड़ो मूजिब मुख़्तलिफ़ ॻोठनि जे बरसाति मुतासिर इलाइक़नि ऐं सिम नालनि जो जाइज़ो वठणु दौरान सहाफ़िन सां ॻाल्हाईंदे हुन चयो त ज़िले इंतिज़ामिया सिर्फ़ु हिन वक़्तु कमदारी करण में पूरी आहे सवे गोठन जा मुतासर रहवासी वाहन रोडन जे कपन ते बेयारो मददगार वेठल आहिनि हुन चयो त पीपी हुकूमत गुज़िरियल तेरहं सालनि खां सिंध में हुकमरानी करे रही आहे आयल तबाही जी ज़िम्मेवारु सिंधु हुकूमत आहे माण्हुनि जी का वाहर न थी रही आहे सिम नालनि में खाटी जे नाले किरोड़नि जी करप्शन करे आवाम खे हथु वठी ॿोड़ियो वियो आहे ठुल ऐं भरपासे जे इलाइक़नि में बीठल बरसाती पाणी नेकाल न थी सघियो ॻोठनि मां बरसाती पाणी नेकाल न थी सघियो एस एस न्यूज़ जो रिपोर्टर ख़ैरु मोहम्मद गोलो मूजिबि ठुल तालके में गुज़िरियल पंद्रहं ॾींहनि खां हलंदड़ बरसाति तबाही मचाए छॾी आहे शहर समेत भरपासे जे इलाइक़नि में बरसाती पाणी बी बीठलु आहे जंहिं सबबि हज़ारे बरसाति मुतासिर ॻोठनि में फाथल आहिनि जिन खे रेस्क्यू कंदे महफ़ूज़ हंधनि ताईं नाहे पहुचायो वियो ॻोठु करीमब गोलो ऐं वार्ड नंबर नव मुकमल पाणी जी लपेट में अची विया उमर गोलो अमानुल्ला गोलो खुदाबक्श मरहेटो नज़र मोहम्मद कुंडराणी ऐं ॿियनि जा घर ॾही पट थी विया आहिनि होॾां मुसालबाद जे पुल बि ज़बून हाल हुजण करे ॻोठाणनि अचण वञण में तकलीफ़ आहे गोठाणा घर खाली करे एमरजेंसी हालतुनि में पंहिंजा ॿार ॿचा कढी रोडनि ते निकिरी वेही रहिया आहिनि वाहर जी अपील कई आहे you <laughs>